उतलंघा न्यूज दिखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ए उतलंघा के जय जोहार। करबो चर्चा घटना दुर्घटना के, जेन सरोकार करथे आप मन ला। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज नगरनार के सरकारी कार्यक्रम म शामिल होए के बाद जगदलपुर म ही भाजपा के परिवर्तन रैली में शामिल होइन। ए बेरा म प्रधानमंत्री ह किहिन कि भाजपा के जनाधार धीरे-धीरे छत्तीसगढ़ म लगातार बाढ़त जात हे, काबर कि छत्तीसगढ़ में कांग्रेस सरकार के कार्यकाल म अपराध के अतका घटना हो चुके हे, जेखर से जनता के मन में अब विश्वास कमती होए लगे हे। उनकर कहना रहिसे कि पाछू 5 बछर म कांग्रेस के सरकार के कार्यकाल म घोटाला अउ गड़बड़ी अउ अपराध अतेक ज्यादा होए हे कि अब जनता एमा परिवर्तन के मन बना चुके हे। जब भी बस्तर आया हूँ, जगदलपुर आया हूँ, आप सभी साथियों ने हर बार इतना प्यार दिया है, इतना प्यार दिया है, इतने आशीर्वाद दिए हैं। मैं इतने शब्दों में वर्णन नहीं कर सकता। और जब भी बस्तर की धरती पे आना हो जाए और बलिराम कश्यप जी की याद ना आए, ये कभी हो नहीं सकता। अगर सच्चे अर्थ में बस्तर को समझना, क्योंकि मैं यहाँ संगठन का काम करता हूँ। जय मां दंतेश्वरी। अब से कुछ देर पहले मुझे दंतेश्वरी माता मंदिर में उनकर कहना रहिसे कि केंद्र सरकार ह छत्तीसगढ़ के विकास बर, इहां के धान खरीदी बर, इहां प्रधानमंत्री के आवास समेत कतकोन कल्याणकारी योजना बर जोन पैसा भेजे रहिस हे, ओला राज्य सरकार ह दूसर मन म खर्च करत हे। इही पाय के भ्रष्टाचार के घटना लगातार उजागर होवत हे। उनकर कहना रहिसे कि जनता ये सब स्थिति ला देख करके अवइया चुनाव म निश्चित रूप से परिवर्तन के फैसला करे बर तैयार हे। ये कार्यक्रम म भाजपा के सांसद अरुण साव, मोहन मंडावी, प्रदेश भाजपा अध्यक्ष और समेत दूसर पदाधिकारी मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज छत्तीसगढ़ म जगदलपुर के दौरा के समय में करीबन 26,000 करोड़ से ज्यादा के विकास परियोजना के लोकार्पण अउ शिलान्यास करिन। एमा सबले बड़े योजना रिहिस हे राष्ट्रीय खनिज विकास निगम, एनएमडीसी के स्टील प्लांट के लोकार्पण। नगरनार में बने ए स्टील प्लांट ले देश में सबसे ज्यादा मात्रा में लोहा उत्पादन करे जाही। उहें, लोहा के गुणवत्ता भी सबले बढ़िया होए के संभावना हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह एकरे संगे संग जगदलपुर दंतेवाड़ा रेल लाइन के दोहरीकरण परियोजना के शुरुआत करिन। उहें, अंतागढ़ ताड़ोकी के नवा रेल लाइन के भी लोकार्पण करिन। संगे संग राष्ट्रीय राजमार्ग, पुराना राष्ट्रीय राजमार्ग 78 ला बदल के 43 नंबर के राष्ट्रीय राजमार्ग के भी चौड़ीकरण और उन्नयन कार्य के लोकार्पण करिन। ये मौका म बोरीडांड सूरजपुर रेल लाइन के दोहरीकरण परियोजना के अमृत भारत स्टेशन योजना के अंतर्गत जगदलपुर रेलवे स्टेशन के उन्नयन कार्यक्रम के शिलान्यास घलो होइस। कार्यक्रम म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ क्षेत्रीय विधायक तथा मंत्री मोहन मरकाम घलो विशेष रूप से मौजूद रहिन। ए कार्यक्रम में भाजपा के सांसद मोहन मंडावी अउ अरुण साव घलो शामिल होइन। ए बेरा म प्रधानमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ म विकास बर केंद्र सरकार ह लगातार धनराशि उपलब्ध करावत जात हे। उनकर कहना रहिसे कि जतका रेलवे के नवा परियोजना छत्तीसगढ़ में चलत हे, उतना कोनो दूसर राज्य म नइ चलत हे। उनकर कहना रहिसे कि नगरनार स्टील प्लांट के मालिक इहां के आदिवासी मन रही अउ कोनो दूसर आदमी इहां के प्लांट के मालिक नइ होही। संगे संग उनकर कहना रहिसे कि अधोसंरचना, बुनियादी ढांचा के विकास बर छत्तीसगढ़ में पाछू 5 साल म पर्याप्त धनराशि उपलब्ध कराए गे हे। एखर सेती इहां रोड, नाली, पुल पुलिया अउ रेल मार्ग के लगातार बेहतरीकरण होवत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। कांग्रेस के भरोसा यात्रा में शामिल बीजापुर के विधायक विक्रम मंडावी ह काली भैरमगढ़ से मद्देड़ तक के 80 किलोमीटर के भरोसा के यात्रा के समापन करके लौटत खानी तुनकी गुट्टा के पास मोटरसाइकिल के दुर्घटना साथ नगर पालिका। ये दोनों झन ला बीजापुर के जिला अस्पताल म भर्ती कराए गे हे। इहां इलाज के बाद जग नइ हो पाही तो एयर एम्बुलेंस से उनला जल्दी ही रायपुर के कोनो बड़े अस्पताल म भर्ती कराही। अतेक गंभीर नइ हे कि जेमा कोनो नाजुक स्थिति बन जाए। फेर डॉक्टर मन के कहना हे कि लगातार निगरानी रखे जात अउ जैसे स्थिति होही वैसे फैसला करे जाही। ए बीच म रायपुर में भर्ती होए के तत्काल बाद मुख्यमंत्री घलो उहां पहुंच के विक्रम मंडावी के हालचाल पूछिन हे अउ डॉक्टर मन ला निर्देश दीन हे कि जौन भी बेहतर से बेहतर इलाज हो सके, ओला उपलब्ध कराए जाए, काबर कि विधायक विक्रम मंडावी के जल्द से जल्द स्वस्थ होना वैसे भी कांग्रेस पार्टी बर बहुत जरूरी हे अउ उनकर सामाजिक दायरा ला देखत भी ये सब बहुत जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। प्रदेश के संस्कृति मंत्री अउ सीतापुर विधानसभा के विधायक अमरजीत भगत ह गांधी जयंती के दिन में भरोसा यात्रा के शुरुआत करे बर अपन विधानसभा क्षेत्र म पहुंचिन। ए बेरा म दूसर कार्यक्रम म घलो मंत्री ह शामिल होइन। सबसे पहिली खेल महोत्सव के समारोह के समापन कार्यक्रम म पहुंच के विजेता मन ल पुरस्कार वितरित करिन। ओखर बाद पत्रकार मन से गोठ बात करत मंत्री अमरजीत भगत ह किहिन कि ए दरी कांग्रेस ला जनता के अच्छा समर्थन मिलत हे अउ पाछू चुनाव ले भी जादा सीट जीते के संभावना हे। देखिए, कांग्रेस पार्टी के चुनाव प्रचार समिति के अध्यक्ष माननीय डॉक्टर चरणदास महंत जी ने एक कार्यक्रम बनाया, जिसको माननीय मुख्यमंत्री जी, प्रदेश अध्यक्ष जी, प्रदेश प्रभारी जी, सभी ने अनुमोदन दिया कि गांधी जयंती 2 अक्टूबर के दिन भरोसे का यात्रा सभी जगह निकलेगा और पूरे प्रदेश में यात्रा निकली। बारिश ने कुछ खलल पैदा किया, लेकिन बावजूद सांकेतिक रूप से सभी जगह हुआ। खेल महोत्सव का भी आज समापन, चार विधा में फुटबॉल, क्रिकेट, कबड्डी, खो खो संपन्न हुई और उसके आज पुरस्कार वितरण कार्यक्रम भी रखा गया है, जिसमें सांस्कृतिक कार्यक्रम की भी आयोजन है और विभिन्न कलाकार अपने अपने प्रस्तुति दे रहे हैं। मैं सभी को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं, बहुत बधाई देता हूं। उनकर कहना रहिस कि पाछू 5 बछर म कांग्रेस सरकार ह पूरा प्रदेश के हर क्षेत्र के विकास बर बराबर ढंग से पैसा खर्च करे हे अउ लोगन मन के विश्वास म खरा उतरे के प्रयास घलो करे हे। इही पाय के नतीजा कांग्रेस के पक्ष में आए के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। नगरनार स्टील प्लांट के कथित निजीकरण के विरोध म कांग्रेस ह आज बस्तर बंद के घोषणा करे रिहिस हे। हालांकि जगदलपुर अउ आसपास के इलाका म बस्तर बंद के असर बहुत कमती देखे बर मिलिस। कहीं-कहीं कुछु-कुछु दुकान या व्यावसायिक प्रतिष्ठान ह बंद रिहिस हे। इही कड़ी म कोंडागांव म घलो आज दिन भर में दुकान मन बंद रिहिन, लेकिन वो बंद के सेती वो दुकान के समर्थन नहीं कहे जा सके, काबर कि इहां बताए गे हे कि जिला प्रशासन के गुमाश्ता कानून के कारण हर मंगलवार के इहां के सब्बो दुकान बंद रहिथे। एखर सेती कोंडागांव बस्ती म आज सुनसान के माहौल देखे बर मिलिस हे। फेर व्यापारी मन के कहना हे कि एखर बस्तर बंद से कोनो संबंध नहीं हे। दूसर कोति कोंडागांव के गंवई गांव के इलाका म घलो बंद के असर बहुत कमती देखे बर मिलिस हे। बता देन कि कांग्रेस ह नगरनार स्टील प्लांट के कथित निजीकरण के संगे संग एनएमडीसी के मुख्यालय ल हैदराबाद से जगदलपुर लाए के मांग करत हे। उहें, रावघाट परियोजना के शुरुआत करे बर इहां के आदिवासी मन के विकास अउ ओमन के कल्याण के संबंधी भी योजना शुरू करे के मांग केंद्र सरकार से करत हे। राज्य के कांग्रेस सरकार के कहना हे कि बस्तर के विकास बर इहां के खनिज संसाधन के उपयोग निजी उद्योगपति मन ला झन दे जाए, बल्कि ओला आदिवासी मन के मालिकाना हक के में इहे क्षेत्र के विकास में इस्तेमाल करे जाए। ये सब मांग ला लेकर के ही बस्तर बंद के घोषणा करे गे रिहिस हे। फेर आज के बस्तर बंद ला ज्यादा समर्थन नहीं मिले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेस the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। राजनांदगांव जिला ले अलग होके नवीन जिला के रूप में अस्तित्व म आए मोहला मानपुर अंबागढ़ चौकी में से मानपुर विकास खंड के नागरिक मन आज अपन मांग अउ समस्या ल लेकर के प्रदर्शन करिन। ये नागरिक मन के शिकायत रहिस कि भले ही मोहला मानपुर अंबागढ़ चौकी ला अलग जिला बना दे गे हे, लेकिन ज्यादातर जिला दफ्तर या कार्यालय मन ला अंबागढ़ चौकी अउ मोहला में ही बनाए जात हे। एखर से मानपुर विकास खंड के लोगन मन ला जिला बने के लाभ पूरा ढंग से नहीं मिल पात हे। यही शिकायत ला लेकर के मानपुर के नागरिक मन के मांग रहिस हे कि जिला अस्पताल, परिवहन कार्यालय, महिला बाल विकास विभाग अउ रोजगार कार्यालय कम से कम मानपुर म खोले जाए। नागरिक मन के कहना रहिस हे कि जिला बने से जउन सुविधा मानपुर के लोगन मन ला मिलना चाही, वो ह अभी तक के नइ मिल पाए हे। ये बात ला ध्यान में रख के जिला प्रशासन ला सब ढंग के निर्माण कार्य में अम्बागढ़ चौकी, मोहला और मानपुर में समान रूप से वितरण करके लोगन मन ला सुविधा के लाभ देना चाहिए। ये अनिश्चितकालीन प्रदर्शन है और जो पहले वादा किया गया था कलेक्टर महोदय के द्वारा और विधायक के द्वारा, वो एक कोई भी कार्यालय जिला के रूप में यहाँ पर नहीं मिला है, इसलिए ये प्रदर्शन अनिश्चितकालीन तक चलेगा। यहाँ पर आश्वासन दिया गया था कि स्वास्थ्य विभाग का जिला अस्पताल होगा, महिला बाल विकास का होगा और अन्य कार्यालय होगा, बराबर की व्यवस्था की जाएगी, लेकिन विधायक जी के उदासीनता के कारण कोई भी कार्यालय यहाँ पर नहीं हो पाया और यहाँ से सब हटा दिया गया। और जो मानपुर पंचायत था, पंचायत से भी बेबस अवस्था आज के देश में हो गई। जो यहाँ डॉक्टर पदस्थ थे, उनको भी उठा ले गए, जो कार्यालय थे, उसको ऊपर ले गए। रोड की आप हाल देख ही रहे हैं क्या है, हाँ? शासकीय व्यवस्था की हाल देख ही रहे हैं क्या है। तो हम मानपुर में जो गांव में थे, वो अच्छा था, जिले के नाम पे कलंक हो गया है। जाम करने का खास कारण यह है कि मानपुर मोहला चौकी जिला जब से बनाए हैं और विधायक महोदय यहाँ आए और कलेक्टर महोदय आए, जिस समय हमने और हड़ताल किया था, इसके पहले ग्राम सभा में भी हमने प्रस्ताव पारित करवाया है कि यहाँ एक तो कार्यालय दो या तो फिर मानपुर को यहाँ से हटा दो इनसे, लेकिन अभी तक के कोई सुनवाई नहीं हुआ। और यहाँ जो जितने भी डॉक्टर थे और कर्मचारी थे, बड़े अधिकारी थे, उनको यहाँ से हटा करके सीधा मोहला ले गए। अब अभी सुनई में आ रहा है कि कुछ दिन पहले जिला हॉस्पिटल को भी मोहला में ले गए हैं और वहाँ लेआउट करवा रहे हैं करके। तो इससे क्या है, ग्रामवासी हमारे पूरा मानपुर आक्रोशित हैं, आसपास के ब्लॉक के पूरे जितने भी हैं वो आक्रोश में आकर के ये पूरा चक्का जाम किए हैं। और जब तक के हमारा मांग पूरा नहीं होगा, रात और दिन हम यहीं बैठे रहेंगे। जितने भी आए हुए हैं बाहर से, उनके लिए खाना पीना व्यवस्था सारा चीज़ यहाँ बस स्टैंड में किया जा रहा है और भारी भीड़ यहाँ जनसंख्या में वो सब इकट्ठा हो रहे हैं। और जब तक के हमारा मांग पूरा नहीं होगा, ये सब जितने भी आए हैं, सब रात और दिन यहीं रोड में बैठे रहेंगे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। बस्तर म अखिल भारतीय संत समाज के एक महत्वपूर्ण बैठक ह पाछू दिन म संपन्न होइस, जेमा हर जिला के पुजारी, गुनिया, सिरहा, गईता, संत, स्वामी महाराज मन शामिल होइन। एमन मन अपन भविष्य के सुरक्षा बर सरकार से हर महीना मानदेय दे के मांग करिन। इनकर कहना रहिस हे कि सनातन संस्कृति अउ परंपरा ला जीवित रखे में पुजारी, गुनिया, बैगा, संत, स्वामी मन के बहुत बड़े योगदान हे। इही पाय के एमन के परिवार के सुरक्षा करे के जिम्मेदारी सरकार के घलो हवय। ए सम्मेलन अउ बैठक म गुनिया, संत, महाराज, पुजारी, सिरहा मन अपन समाज अउ परिवार के समस्या के घलो चर्चा करिन अउ सरकार ले मांग करिन कि उनकर जउन निजी समस्या हे, ओला भी हल करे में सरकार ला सहयोग करना चाही। ए विषय म सनातन धर्म प्रचारक राजाराम वट्टी ह बताइन कि प्रदेश के हर जिला में कतकोन धार्मिक स्थान, मठ, देवी देवाला मंदिर म पुजारी, गुनिया, संत, स्वामी मन अपन परिवार ला संगे संग जोड़ करके सनातन संस्कृति के रक्षा म जुटे हवंय। इही पाय के उनकर रक्षा करे के जिम्मेदारी सरकार ला वहन करना चाहिए। अखिल भारतीय संत समाज के द्वारा जगदलपुर में सिरहा, गुनिया, पेरमा, पुजारी, गायता मन का जो प्रोग्राम रखा गया था, विशेष रूप से दंतेवाड़ा जिला से हमारे स्वामी जी विशुद्धानंद सरस्वती के नेतृत्व में और मेरे साथ राघवेंद्र जी एवं संतोष साहू जी के नेतृत्व में, उनके सहयोग से यहाँ की जो संख्या 320 की संख्या ले जानी थी, हमारी लक्ष्य थी, परंतु यहाँ के पेरमा पुजारियों के द्वारा विशेष रूप से बढ़ चढ़कर हिस्सा करके हम लोगों के साथ में 450 की संख्या में जा करके हम लोग संत समाज में सम्मिलित हुए और वहाँ का जो कार्यक्रम बड़ी भव्य रूप से संपन्न हुआ। इसलिए मैं हमारे आदिवासी गांव के सिरहा गुनियाओं को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। सफल कार्यक्रम बनाने के लिए इनके, हमारे साथियों को भी धन्यवाद देता हूँ। ये सम्मेलन म प्रदेश के अलग-अलग जिला ले आए करीबन 450 से 500 संत, गुनिया, महाराज, संत स्वामी जी मन शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस आज के समाचार। काली फेर मिलबो नवा समाचार संग। तब तक के मोला दव बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहाँ समस्या हे, उहाँ हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the gourmet, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।